मैं तो मोर चप्पल के जोड़ी गंवा गे। एला कहाँ गयो? फालतू रोवा दिस रे। ते बहुत बदमाश हस किशन, हंसा हंसा के रुवाथस। अच्छा, अभी भी नाराजगी तो बोल दे। अउ हंसावत हंव। भइगे, तोर ऊपर विश्वास हे। मोला माफ कर दे राधा, मोला माफ कर दे। देख किशन, तोर ऊपर मोला पूरा भरोसा हे। विश्वास हे? पक्का? हाँ। तो एक ठन दे ना। का? चुम्मा। नहीं। दे ना। नहीं ना। अरे बाबा, दे ना। अभी नहीं, शादी के बाद। ओफो, कब बाबा मरही अउ कब मैं बरा खाहूं? अरे बाबा, दे ना। नहीं कहत हंव ना। ठीक हे, आज नहीं देबे तो कोई बात नहीं, काली तो देबे। काली होरी हे, छोड़हूं नहीं तोला। छी, अभी तो जा। काबर रोवत हस मंटोरा? अरे का बताओं भैया, मोला तो बिहाव बर टूरा ही नहीं मिलत हे। हमन तोर बर एक बढ़िया टूरा के जुगाड़ करे हन। अरे पर मैं तो बजरंगी ला चाहत हूँ। अरे, एक बार देख तो ले। हाँ, ठीक है, दिखाओ। ये देख। ये? अरे मोला बिहाव बर टूरा चाही, गोद ले बर नहीं। अरे मंटोरा, मैं तो दीवाना हूँ। चुप, चुप, चुप। हमन ला झन मार मंटोरा, हमन तो मजाक करे रहेन। हाँ। आज तो होली है। मत, मत, मत। मंटोरा। मोर जोड़ी गंवा गे रे। अरे फेर एकर नाटक शुरू हो गे किशन। अरे नहीं रे कलाकंडी, मोर वो जोड़ी गंवा गे रे बजरंगी। अरे मंटोरा, तोर बजरंगी इहे हवय। बजरंगी। हाय बजरंगी। माँ, अब एकरो मन के बिहाव करा दे। ठीक है, ते कहत हस तो मैं हाँ, हाँ, बिहाव कर लेता हूँ। वाह, राधा ला मिल गे किशन, अउ मंटोरा ला बजरंगी, अउ भौजी के मुंह में खुशी छा गे। अरे घर चलो संगी, एखर मन के बिहाव म पूरा छत्तीसगढ़ के वासी ला झारा झारा नेवता हे हो। हर्रा लागे ना फिटकिरी, रंग चोरा। कैसे लागिस पंडवानी? बहुत अच्छा रहिस। अरे, ये तीजन बाई हे, हमर छत्तीसगढ़ के शान। काकी। देश विदेश में जाके पंडवानी गाथे। कैसे? ए काकी। हाँ? तोर हार। अरे, मोर, ये दे हे। हाय, कहाँ ले पाए हस रे? वो प्रोग्राम होत रहिस, ओमेर गिरे रहिस। हाय, कतेक ईमानदार लइका हे रे। का नाम हे तोर? फेंकू। अच्छा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सुनत हो जी? ओम नमः शिवाय। करम फाट गे वो महाराजिन, का तैं मोला निच्चट भैरा समझ ले हस वो? अरे तैं भीतरी कुरिया में बइठे बइठे लंबा लंबा सांस खींचबे ना, वहू ल मैं सुन लेथंव। ले सुना, का सुनात हस? सुनत हो जी, हमार जम्मो लुगरा चिरा गे हे। चिरा गे हे ना? अरे तो चिरा गे हे तेला सूजी सूत मा सिल डार अउ पहिर ले। कतेक दिन ले सिल सिल के पहनत रहंव? हमर असन कतको अइसने खिल खिल के पहिनत रहिथे वो महाराजिन, हमर देश में। एक ठन नवा लुगरा लाने बर गतर नइ चले? हाँ, कइसे लानव? अइसे लागथे वो फुलेश्वरी, ये विधाता हा हमर भाग ला जरूर अंधियारी पाख मा लिखे हे। बस महीना भर के बात हे, महेश मंडल हे ना, अपन बेटी रामवती के बिहाव के चढ़ोतरी में जौन दिही, तेखर ले मैं तोर बर जरूर लुगरा लान देहूं। ला, मैं तोर चिरहा लुगरा ला सिल देथंव। ले सिल। फेंकू, फेंकू रे। अरे आ लक्ष्मी बेटी आ। पाँव परत हँव। खुश रहो बेटी, सौभाग्यवती रहो। पाँव लागी। ये शर्ट ला मोर बर लाने हस का बेटी? बोहती मा शर्ट पैंट पहरबे, हाँ। फेंकू बर होही। हाँ, फेंकू बर होही। आ बेटा, ये ले। ये ले। ये फेंकू हा काली मोर गहना ला बचाए रहिस। बड़ ईमानदार लइका हे जी। एकर बड़ा दुख भरी कहानी हे बेटी लक्ष्मी। एकर दाई ददा हा अंकाल के चपेट में आ गे बपरा मन। अरे रे। ये बेचारा हा भूखे प्यासे गली खोर गली में किंजरत रहिस। मैं अपन गांव में परोस के गांव ले जजमानी करके आत रहे हूँ, तो ओला उहिचे ले अपन संग में ले आए। अब ऐसे तो हमला खाए पिए ला दोनों झन ला पूरा नहीं, फिर तो फेंकू ला मैं ले जाऊं महाराज? ले जा बेटी, ले जा। फेंकू, ए फेंकू, एती आ बेटा, जल्दी आ, आ बेटा। अरे कतेक बढ़िया दिखत हे। कस रे फेंकू, तैं मोर घर रहिबे? हाँ, जा बेटा लक्ष्मी बेटी इहाँ। अरे उहाँ तेहा किसम किसम के खाना खाबे रे, अउ तोर भाग ह सुधर जाही बेटा। जा बेटा जा, लक्ष्मी बेटी इहाँ मजा करबे। जा बेटा जा। चल बने बेटा। राखबे लक्ष्मी बेटी। बने राखहूँ। हाँ। चलत हूँ। जा बेटा, खुश रह, जा। फेंकू, अरे फेंकू। काय बाबा? अरे मोर चश्मा ला खोज दे तो रे, कते मेर मड़ा परे हे पता नहीं चलत हे ओकर। अरे भाई, तोर दाई के परलोक सिधारे के बाद ना मोर चेत ह छरिया गे तइसे लागथे भाई। चश्मा तो तोर मूड़ में टंगाए हे बाबा। आई, मूड़ में? आई। अरे आज सोमवार हे ना। हाँ। दाढ़ी बनाए के पारी। फेर मैं तो दाढ़ी ला बनवा डारे हंव। वो भूखन आतेच होही। हाँ। अउ आतेच वो ह बुझहा चाहा मांगथे। हाँ बाबा। हाँ, जा तू लक्ष्मी ला बोलबे, तू चाहा का पानी मड़ा के रखही। हाँ? बोलत हूँ बाबा। जा, जा बेटा। हर्रा लागे ना फिटकिरी, आज मैं चाहा नहीं मांगों बाबा। मानिक महाराज अतका पिया दिस, अतका पिया दिस। काला बे? अरे चाहा ला, दारू थोड़ी पीथों मैं। काकी, ए काकी। काय फेंकू? बाबा हा दू कप चाय मंगात हे। बैठ, मैं लानत हूँ। अच्छा, मैं ले आत हूँ। मंगा ले, अउ का कहूँ? हर्रा लागे ना फिटकिरी। भौजी। का हे भूखन? अरे भौजी, का हे? एसो मर्दन्निन के पाँव भारी हे, तो ओखर बर आमा खोइला, रखिया बरी अउ निमऊ के चटनी राखे रहिबे। अरे, पहुरे तो तोर घर थारी बजो रहिस हे भूखन। अब का हे भौजी, एसो घलो भगवान हा हर्रा लागे ना फिटकिरी रंग चोटहा कर डारिस तेला। राख देहूँ, राख देहूँ, एसो घी घलो सकेल के राखहूँ। बाबा, तोर बहू सही भगवान हा सब ला बहू दे। बैठ। दे ना काकी, मैं काटत हूँ। अरे नहीं, तोर से नहीं होही। दे ना, मैं काट देत अरे नहीं होही फेंकू तोर से। जा तैं दूसर काम कर, मैं काटत हूँ। ले चल, तहीं काट ले।